गाय गोबर से उपयोग हे। जैसे कोई गर्भवती महिला हे, गर्भवती महिला हे, तो जैसे चंद्र ग्रहण होथे, सूर्य ग्रहण होथे, वो दिन वो गर्भवती महिला घर से बाहर, जैसे आजकल बहुत एलर्जी हो जाथे हमर शरीर में, बहुत प्रकार के बहुत खुजली होथे, लेकिन संगवारी हो, आप मन एक बार करके देखो, वो गोबर ला अपने शरीर राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर नए वीडियो में। हमन आज जानबो, आज जो इस दीवाल में जो छपाए हे चित्र, ओकर बारे में जानबो। ये हमर पुराना संस्कृति, हमर पुराना पहचान के लिए हरे हे। जैसे हमन ह हर त्योहार में अलग-अलग प्रकार के ये मनाए जाथन, अलग-अलग करथन। जैसे होली के दिन हमन ह रंग गुलाल खेलथन, उसी प्रकार से ये धनतेरस के दिन, धनतेरस के दिन एला हमर गांव के जो बरजनी होथे, जो मतलब कहे के मतलब यादव समाज के लोग होथे, ओमन ह आथे अउ आके ए फूल ला छापे जाथे। एमे चिड़िया बनाए जाथे, ऊपर में चिड़िया बनाथे, एमे चिड़िया बनाथे, एमे चिड़िया बनाथे, एमे चिड़िया बनाथे, अउ इही में आके इही के हाथा देथे ओमन अउ मतलब घर में कोठा में दिही, अउ जो कोठी बनाए रहथन घर में, दीवाल में, पहिली जमाना में घर के अंदर कोठी बनाए रहा, यानी कि अउ इस प्रकार, एक प्रकार के चित्र बनाए रहा। आप मन ह देखो, हमर घर में जगरो बना हे। चलो, आप मन ला दिखात हूँ। एक बना हे संगवारी हो, ये दे, एकर बना हे, चित्र बना हे, जो भी ये दिवाली के दिन, ये दिन हमन जे दिन लक्ष्मी पूजा करथन, वो दिन बना जाथे। अउ उही दिन सोहई बंधा जाथे, जैसे गाय, अब आप मन ला भी दिखा हूँ, अगले वीडियो में बता हूँ गाय। तो गाय ल उही दिन हमर यहाँ सोहई बंधाए जाथे, सोहई बंधाथे। उही दिन जो गहिरा आथे, गहिरा आथे ते ह सुपा धान के ठन ओला, पैंट कमीज रथे, पैसा रथे, अउ उही में ओह सोहई बांधी, नाची गही, अउ आन उही जो सुपा में चार धान दे रथन, तेमे लपेट के गोवर्धन ही मारथे। एकरे ये प्रतीक हे ह। कहे के मतलब हे लक्ष्मी पूजा के दिन एला करे जाथे एला। ए पार नदी, ओ पार नदी, बीच में खोरी गाय रे, गहिरा टूरा छेके ल भुला गे, बेंदरा दुहे गाय रे। लक्ष्मी पूजा के दिन जे जिकर जिकर घर में लक्ष्मी पूजा के दिन गाय में सोहई बंधाथे, वो दिन होथे। अउ बहुत बहुत घर में ऐसे कि जेठौनी बोलथन, ये दिन क्या बोलथन कि तुलसी विवाह होथे, वो दिन कई घर में गाय ल सोहई बंधा जाथे, वो दिन भी इस प्रकार के चित्र बना देथे अउ गोवर्धन खुदा जाथे, जैसे। तो छत्तीसगढ़ में जो गाय रखे हैं, गाय के गोबर, ओकरो बहुत बड़े महत्व है, बहुत बड़े महत्व है। जैसे का महत्व है, जैसे कि लक्ष्मी पूजा के दिन एकर गोवर्धन के आज ला नहीं होती है, वो हमला मनाए 3 महीना हो गए, हम लोग मना हन एला नवंबर में, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, अउ आज मार्च लगे, 4 महीना हो गए, लेकिन जो दीवार से चिपके भी नहीं निकले है। गोबर के बहुत महत्व है। गोबर जैसे आजकल बहुत एलर्जी हो जाथे हमर शरीर में, बहुत प्रकार के बहुत खुजली होथे, लेकिन संगवारी हो, आप मन एक बार करके देखो, वो गोबर ल अपन शरीर में चुपर के देखो, एलर्जी तुरंत खत्म हो जाथे। गोबर ऐसी चीज है जो व्यर्थ नहीं जाए, लेकिन आदमी मन ओकर महत्व नहीं समझे। अउ आजकल गाय पालना भी महत्व नहीं है, गाय ला भी नहीं पाले लोगन मन ह, लेकिन गाय पालना चाहिए। गोबर से बहुत उपयोग होथे। गोबर से जो हम कंडा बनाथन, ओकर से आगी जलाथन। अउ आगी जलाथन, छेना होथे ओकर से, उही ला आगी ल, उही गोबर ला हम हा खेत में ले जाथन, ओकर से खातू बनथे, छेना से भी खातू बनथे। ऐसे कई प्रकार के जो हे, जो हमर गाय गोबर से होथे। जैसे कोई गर्भवती महिला हे, गर्भवती महिला हे, तो जैसे चंद्र ग्रहण होथे, सूर्य ग्रहण होथे, वो दिन वो गर्भवती महिला घर से बाहर निकले बर नहीं बोले जाए, हमर पूर्वज मन, हमर सियान मन ह। तो घर से बाहर निकले बर भी तो वो गोबर आथे, गोबर ला अपन पेट में से चुपरथे, गोबर ला चुपरे करथे, गोबर ला चुपर के जो गर्भवती महिला हे, ओमन बाहर निकलथे। जैसे हमर गाय भी हे, हमर गाय भी गर्भवती हे, आज सूर्य ग्रहण हे, चंद्र ग्रहण हे, तो हमन अपन गाय के पेट में भी गोबर ला चुपरथन। इतना बड़े महत्व हे हमर छत्तीसगढ़। गाय पाले हन, भैंस पाले हन, तो हमर दूध भी देथे, वो बहुत ज्यादा। भैंस के दूध तो एकदम मोटा रथे, गाय के थोड़ा पतला रथे। तो ओकरो चुरोए के लिए हमला सिर्फ का जरूरत पड़थे? गोबर के। गोबर के जो कुकंडा बनाए रथन, ओकर जरूरत पड़थे। बिना गोबर के मेहे में बनाए हुए, ओकर बहुत बड़े से गोरसी बनाए हे, हमर घर बनाए संगवारी हो, आप मन देखो गोरसी ला। ये आय गोरसी, एला मिट्टी के और वही बताहूँ आप मन ला, पैरा के सान के बनाए गे। इही में जो छेना हे, देखत हो आप मन ह, ये छेना हे जो गोबर के छेना बना बोलथन हम ह। बहुत बड़े बड़े थोपथे, हमर सास थोपथे ला, बहुत बड़े थोपथे। अब ये छोटे छोटे टुकड़ा करके हम इमे ऐसे रचे रथन, रचे के बाद में इमे आगी डालथन, अउ आगी डाल के जब ये सिपक जथे, ये सिपक जथे, आगी ह जब सिपक जथे, तब हमन ह दूध के ठेका रखे हन। ठीक है, हमर यहाँ दूध के ठेका हे काला वाला, वो दूध के ठेका लेकर ऊपर मड़ाथन अउ दूध ला डालथन अउ चुरथे। ओकर ऊपर में ढकनी रखे हन संगवारी हो, जो मिट्टी के ही बना जाथे, जैसे आप मन भी देखत हो, ऐसने एकर ढकनी रथे, एकर ढकनी रथे, ढकनी में ऐसे ऐसे बड़े बड़े छेदा रथे। धमेला हरे, ये धमेला हे, ये धमेला में हमन वो ढकनी बनाथन, माटी में से पूरा थोपथन एकर ऊपर में, अउ वो लकड़ी के सहारा लेके ऐसे ऐसे छेदा करथन, ऐसे ऐसे छेदा करथन। अब बीच में से, हाँ, बीच में पकड़े के बनाथन, अउ वो हर ढकना टाइप के बन जाथे। ओकर ऊपर में जब पूरा चुरथे, वो गोरसी मड़ाए रथे, चुरथे ओकर ऊपर में चुरथे। हाँ, ये हर ना तो बिलई खाए, ना कुछ चीज नहीं खाए, अउ दूध भी एकदम एक नंबर चुरे रथे, एक नंबर चुरे रथे। जैसे हमर छत्तीसगढ़ में गाय के गोबर के, भैंस के, सब चीज के उपयोगी हे। अब ये आज हमर, एला हमर छत्तीसगढ़ में का करथे, छउहा, एमे छउहा में गोबर ला धरथे हमर सास ह, अउ कचरा लेके फेंक के आथे, अउ गोबर ला थोपथे। राम राम संगवारी हो, जय जोहार। हमर चैनल के देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम हे, जय जोहार हे संगवारी हो। आशा करत हूँ संगवारी आप मन मस्त हो, बढ़िया हो संगवारी। हमन मस्त मस्त हन। हमर वीडियो ला आप मन बढ़िया देखथो, बढ़िया लाइक करथो, एकर ले मोला बहुत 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 खुशी होथे संगवारी हो कि आप मन हमर वीडियो पसंद करथो।